दोस्तों नमस्ते, प्रणाम, स्वागत करती हूँ अपने यूट्यूब चैनल में। आज हम आप लोग को एक नाच गीत सुनाने जा रही हूँ। आशा करती हूँ आप लोग को अच्छा लगेगा। अच्छा लगा तो लाइक, सब्सक्राइब, शेयर और कमेंट करके ज़रूर बताना और लास्ट तक बने रहना। देखना गाना बहुत मज़ा आएगा। गइली उखुड़ी के खेत रहिया पड़ गइल सकेत। गइली उखुड़ी के खेत मेड़िया पड़ गइल सके। बिछिया मार दिहलै बिचली अंगुरिया में। बिछिया मार दिहलै बिचली अंगुरिया में। अहिने पटना से झरवैया बैठे ससुरु रखवैया। अहिने पटना से झरवैया बैठे ससुरु रखवैया। छछकाल कई के रोवे मोर सजनवाना। छछकाल कई के रोवे मोर सजनवाना। गइली उखुड़ी के खेत मेड़िया पड़ गइल सकेत। गइली उखुड़ी के खेत मेड़िया पड़ गइल सकेत। बिछिया मार दिहलै बिचली अंगुरिया में। बिछिया मार दिहलै बिचली अंगुरिया में। अहिने पटना से झरवैया बैठे देवरू रखवई। अहिने पटना से रखवई झरवैया बैठे देवरू रखवैया। छछकाल कई के रोवे मोर सजनवाना। छछकाल कई के रोवे मोर सजनवाना। गइली उखुड़ी के खेत मेड़िया पड़ गइल सकेत। गइली उखुड़ी के खेत मेड़िया पड़ गइल सकेत। बिछिया मार दिहलै बिचली अंगुरिया में। बिछिया मार दिहलै बिचली अंगुरिया में। अहिने पटना से झरवैया बैठे भसुरु रखवैया। अहिने पटना से झरवैया बैठे भसुरु रखवैया। छछकाल कई के रोवे मोर सजनवाना। छछकाल कई के रोवे मोर सजनवाना। गइली उखुड़ी के खेत मेड़िया पड़ गइल सकेत। गइली उखुड़ी के खेत मेड़िया पड़ गइल सकेत। बिछिया मार दिहलै बिचली अंगुरिया में। बिछिया मार दिहलै बिचली अंगुरिया में। कैसा लगा ये गा? आप लोग सुनकर पूरा सुनना और सुनकर बताना कैसा लगा।